प्यारे विद्यार्थियो ते मेरे दर्शको, नमस्कार। ते जि'यां कि तुसें पता ऐ, अ'ऊं डेली कुसै ना कुसै टॉपिक उप्पर कोई ना कोई वीडियो त्यार करना। ते अज्ज में सोचेआ कि अ'ऊं इक अपने बचपन दी याद ताजा करां। जि'यां कि अस बाई बर्थ, जन्म अस डोगरे आं, साढ़ी जेह्ड़ी भाशा ऐ ओह् डोगरी ऐ। बट एह् होआ केह् कि 1999 दी गल्ल ऐ, जेल्लै अस इत्थुआं अठमीं पास करियै अपने ग्रां दा अस चले गे गौरमेंट हाई स्कूल लांदर, ते ओह् पौंदा हा डिस्ट्रिक्ट उधमपुर च। ते उसलै साढ़ा डिस्ट्रिक्ट डोडा हा, अस इत्थै डिस्ट्रिक्ट डोडा च पढ़दे हे। ते साढ़े इत्थै केह् होंदा हा कि स्कूलें च उर्दू बोलेआ जंदा हा। ते मैक्सिमम जिसने बच्चे ने जाना स्कूल, ते उसी उर्दू बोलना औना चाहिदा, अगर नेईं बी औंदा ते ओह् स्कूल सिखदा हा। सारे बच्चे आपसी उर्दू भाशा बोलदे हे। ते असें घर ते डोगरी बोलनी, लेकिन स्कूल उर्दू बोलना। होआ इ'यां कि जिसलै अस हाई स्कूल लांदर चले गे, उत्थै इकदम जेह्ड़ा ऐ ओह् सारी चीज जेह्ड़ी ऐ ओह् उसदे च परिवर्तन होई गेआ। उत्थै जेह्ड़े साढ़े मास्टर हे, ओह् बी डोगरी बोलदे हे बच्चें कन्नै, ते हिंदी उर्दू पढ़ाया जंदा हा, ऐसी गल्ल निं ऐ कि नेईं, बट उत्थै सारे डोगरे हे ते हर बंदा जेह्ड़ा ओह् डोगरी भाशा बोलदा। ते उसदे च होआ केह् कि उ'नें केह् कीता कि साढ़े नौमीं च, 99 च, 99 च अ'ऊं नौमीं पढ़दा हा, उसलै साढ़ी क्लासै च इक एडिशनल सब्जैक्ट इंट्रोड्यूस होआ, डोगरी। ते फ्ही हून चक्कर इ'यां बनेआ कि अस डोगरी दा का खा निं जानदे, असें उर्दू पढ़े दा, अल बे पे ते टे से, ते उत्थै का खा पढ़ना पेआ जेल्लै, किस दी खातर? डोगरी दी खातर। ते उर्दू उत्थै जेह्ड़ा बड़ा घट्ट पढ़ाया जंदा। ते साढ़े आस्तै बड़ी इक अजीब गल्ल होई गेई। ते फ्ही केह् होआ कि असें डोगरी दी कताब लाई दित्ती, ओह् उस्सै कताबा दा नांऽ हा मरुए दियां मिंजरां। ते ओह् कताब में अज्ज बी अपने कश सम्हालियै रक्खी दी। ते ओह्दे च इक बड़ी प्यारी कविता ही। जेल्लै हून अ'ऊं टीचर लग्गेआ, ते हून थोह्ड़ी जी अपनी जि'यां बरेस बी ढलदी आवा करदी, हून स्याना आदमी होआ करदा, ते में सोचेआ कि उस कताबा गी अ'ऊं पढ़ां ते उस्सै कविता गी अ'ऊं दोबारा रिपीट करां। ते में पढ़ने दी कोशिश कीती उसी, तां हल्ले बी मेरी हिंदी कोई इन्नी अच्छी उस नेईं ऐ कि अ'ऊं उसी उन्ना समझी सकदा। मेरी भांजी ऐ, उसी हिंदी अच्छी आंदी, ते में केह् कीता कि उस कविता दे चार पेज फोटो खिच्चियै अपनी भांजी भेजी ओड़े। महै, "कुड़ी, तूं एह् पढ़ियै मिगी सनायां ते फ्ही अ'ऊं इसी रिपीट करां।" ते उ'न्नै केह् कीता कि बड़ी अच्छी इक ऑडियो बनाइयै मिगी भेजी, ते फ्ही में जेह्ड़ा पढ़ेआ ते ओह् इसदे कन्नै मैच कीता, ते एह् ऐ कि अ'ऊं थोह्ड़ा बहुत इसी पढ़ी सकदा। ते में कोशिश कीती कि इसदी अ'ऊं वीडियो बनां, ते सारे जेह्ड़े मेरे बच्चे न, जेह्ड़े बच्चें अ'ऊं पढ़ांदा जां जेह्ड़ा मेरा यूट्यूब चैनल दिखदे, तां ओह् इस कविता गी सुनन ते उ'नें अच्छी लग्गै तां ओह् आपूं बी कोशिश करन कि इसा कताबा गी पढ़न। इसा कताबा दा नांऽ ऐ मरुए दियां मिंजरां। नौमीं ते 10मीं आस्तै एह् उसलै कताब ऐ ही सिलेबस च। ते जि'यां कि तुस सारे जानदे कि हून ते डोगरी च बंदा एमए बी करी सकदा, डोगरी साढ़े अठमीं शेड्यूल च ऐ। ते ऐसी गल्ल निं ऐ कि डोगरी भाशा गी पूरी मान्यता ऐ। ते उसा कविता गी अ'ऊं कोशिश करङ कि थुआढ़े अग्गें जेह्ड़ा बोलन, ठीक ऐ। ते एह् कविता लिखी दी ऐ साढ़े कवि शंभुनाथ शर्मा होर, जिंदा जन्म 1905 च होआ हा। ते इ'यां करियै इस कविता दा नांऽ ऐ आजू ऐ थोह्ड़ी ते कम्म न बथेरे। किन्ने सुंदर तरीके कन्नै एह् कविता लिखी दी ऐ। उसलै किन्ने, अ'ऊं सोचदा, किन्ने इंटलैक्चुअल लोक होंदे हे, कि'यां चीजां जोड़दे हे। दिक्खो, हून होंदा अज्ज, फ्ही कल, फ्ही अत्तरू। हून होंदा अज्ज, फ्ही कल, फ्ही अत्तरू। सुकदे नेईं जमदे दी अक्खियां दे अत्थरू। मौत लगी पौंदी मारन फेरे। सुकदे निं जमदे दी अक्खियां दे अत्थरू, मौत लगी पौंदी मारन फेरे। आजू ऐ थोह्ड़ी ते कम्म न बथेरे। बच्चे शा जागत, फ्ही जुआन, फ्ही बुड्ढा। बच्चे शा जागत, फ्ही जुआन, फ्ही बुड्ढा। च'ऊं गैईं बिच खा सौ सौ ठेडा। च'ऊं गैईं बिच खा सौ सौ ठेडा। इक इक ठेडे इच दुख न, इक इक ठेडे इच दुख न घनेरे। आजू ऐ थोह्ड़ी ते कम्म न बथेरे। जागत पुरी तगड़ा, जागतपुरी तगरा खेढा इच जंदी, जागतपुरी तगरा खेढा इच जंदी, जुआनी इच झुलदी ऐ मौजें दी आंधी, जुआनी इच झुलदी ऐ मौजें दी आंधी, बुढ़ापा तलोफां चार चवेरे, बुढ़ापा तलोफां चार चवेरे, बचपन च सोचदा एह् अ'ऊं करङ, अगले ते पिछले दुक्खें गी हरङ, सब जस गान दुनिया च मेरा, जंदी जवानी गी चिर नेईं लगदा, जंदी जवानी गी चिर नेईं लगदा। आयु दा दरेआ सुकदा नेईं बगदा, आयु दा दरेआ, आयु दा दरेआ रुकदा नेईं बगदा। ठीक ऐ, चलदे गै रौंह्दे, चलदे गै रौंह्दा सांझ सवेरे, आयु ऐ थोड़ी ते कम्म न बतेरे। बुढ़ापा दे औंदे अकल जेल्लै औंदी, बुढ़ापा दे औंदे अकल जेल्लै औंदी, हत्थड़ होई जंदे सत्त नेईं रौंह्दी, हत्थड़ होई जंदे सत्त नेईं रौंह्दी, लगी पौंदे लब्भन कुंज होंदे डेरे, आयु ऐ थोड़ी ते कम्म न बतेरे। आयु ऐ थोड़ी ते कम्म न बतेरे। झूरदा सफरे शा डरना लगी पौंदा, झूरदा सफरे शा डरना लगी पौंदा, जींदे गै डरे ना, जींदे गै डरे ना मरना लगी पौंदा। सोचदा चार दिन कैसे घनेरे, आयु ऐ थोड़ी ते कम्म न बतेरे। पढ़े निं पढ़ाए, पढ़े निं पढ़ाए, धन निं कमाए, पढ़े निं पढ़ाए, धन निं कमाए। भला बी निं कीता, ना कुंज बनाया। पाई चबक्खी ने मौती ने घेरा, पाया चबक्खी ने मौती ने घेरा, आयु ऐ थोड़ी ते कम्म न बतेरा। अकल दे प्रभु कोई के काज करे, कि'यां कोई मरे रवे, कि'यां कोई जन्मे रवे ते मरे। अकल दे प्रभु कोई के काज करे, कि'यां कोई जन्मे रवे ते मरे। सफल कि'यां बीतन एह् चार दिन मेरे, आयु ऐ थोड़ी ते कम्म न बतेरे। ते एह् कविता जेह्ड़ी ऐ, एह् असेंगी केई सबक सखाई जंदी कि साढ़ी जिंदगी किन्नी सारी छोटी जी ऐ ते एह् दुनिया दा धंधा जेह्ड़ा ऐ, एह् खत्म नेईं होंदा। ते प्यारे विद्यार्थियो, प्यारे बच्चो, असें केह् करना चाहिदा कि अपनी जिंदगी च पूरी तरह कन्नै मेहनत करनी चाहिदी ते कोशिश करनी चाहिदी कि अपने जींदे जी जिन्ना अस कुसै दा भला करी सकूं जां जिन्ना इस अपने समाज आस्तै अस कम्म करी सकूं, जिन्ना किश अच्छा करी सकूं ते अच्छाई अपने पिच्छे छोड़ी सकूं, ते असें उन्नी कोशिश करनी चाहिदी। ते अपने आप गी जेह्ड़ा ऐ असें, ठीक ऐ, आदमी कशा इंसान बनाना। आदमी ते सारे हैन, बट लेकिन आदमी कशा इंसान बनने गी बहुत मेहनत करना पौंदी। ते एह् मेहनत असें जेह्ड़ी ऐ पढ़ाइया राहें करनी। जिस बी कार्य च अस लग्गे होन, ओह् कम्म असें जेह्ड़ा ऐ तनदेही कन्नै करना, ताकि जेल्लै साढ़ी आयु खत्म होई जाए, ओह्दे बाद बी कोई इस गल्ला गी चेता करे कि असें अपने समाज आस्तै किश कीता। Thank U, धन्यवाद।